हैप्पी दिवाली। सीजी के पारस। संगवारी हो, देखो हमर घर में बनत हे छेवरिया लड्डू। ये देखो छोटे चाची, बड़े चाची, वर्षा दीदी, सब झन मिलके बनावत हे ये लड्डू। ये देखो, और बहुत सारा घी और दुनिया भर के आइटम एमा डल चुके हे। शुरुआत से वीडियो नहीं बना हों, काबर कि मैं हा दूसरा दूसरा कार्य में बिजी रहे हों। ये तो बहुत बड़ा हो जाएगा क्या? मेरे हिसाब से थोड़ा छोटा बनना चाहिए। देवी जी यहाँ बेबी के साथ खेलत हे, फिर बाद में बेबी ला मैं हा सीने से लगा हों गर्मी दे बर। देखो कैसे आराम से सोए हे। करवा चौथ के दिन वंदना मोर पास आइस कि भैया मोर फोटो खींच दे, तो ये देखो फोटो। तो संगवारी हो, हमर पास आ चुके हे ये एक ठो फेस वॉश, चेहरा में पिंपल अउ ऑयली स्किन के लिए। अउ ये हरे मोर न्यू लैपटॉप, जेला दिवाली में ले हों वीडियो एडिटिंग करे बर। प्राइस ओनली 80K। Laptop में सबसे पहले चालू करे हों मैं हा हमर शादी के वीडियो, जे दिन देवी जी के रूप में लक्ष्मी आइस हे। अब दिवाली के व्लॉग। वैशाली आ चुके हे वापस घर दिवाली मनाए बर। सब्बो झन ला दिवाली के गाड़ा गाड़ा बधाई हो। हैप्पी दिवाली। बिट्टू जलावत हे अंगना में दिया, अउ ये हरे साक्षी के रंगोली, ये हरे लक्ष्मी माता के पूजा, और अब भाई दूजा। आज दुकान में आ चुके हे खूब सारा इरेगुलर पीरियड और हेयर फॉल के लिए जूस, और अब भाई दूज। सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। संगवारी हो, आज हरे भाई दूज, तो सब्बो झन ला भाई दूज के गाड़ा गाड़ा बधाई हो। ठीक है, और ये हरे वंदना और ये हरे वैशाली बहिनी मन हा, और साक्षी ह चल दे हे रायपुर, तो आज व्लॉग में नहीं आ पाइस हे। ठीक है, और ए तरफ जो है बालक ह खेलत हे रुद्राक्ष, और अभी होने वाला है भाई दूज के कार्यक्रम। ठीक है, व्लॉग में बने रहो। और ए तरफ बेबी ला दूध पिला के मैं सुला दे हों। और ये है देवी जी रेडी होवत हे नहा धो के। हैप्पी दिवाली कह दे। हैप्पी दिवाली। हाँ, तो संगवारी हो, ये दे आरती के थाली रेडी हो चुके हे, ये दे खीर रेडी हो चुके हे, मिठाई रेडी हो चुके हे। अभी वंदना करत हे आरती। तो संगवारी हो, अभी वंदना हा बांधत हे मोला रक्षा सूत्र, और ये मोला खिला दिस मिठाई। खुश रहो, खुश रहो। तो संगवारी हो, अभी वैशाली ह करत हे आरती। वैशाली प्रयाग क्वीन, जो कि अभी रायपुर में रथे, जो भी बड़े बड़े गाना वाना गाथे का बच्चा? गाते हैं, सब लोग रहते हैं तो वाइब्स आता है। अच्छा, हाँ, रेशमा वेशमा उनके आने वाला रिश्ता है। खुश रहो, बढ़िया लड़का मिले, चैनल आगे बढ़े, बड़े बड़े बिल्डिंग बिके, प्रॉपर्टी। प्रॉपर्टी बिके। संगवारी हो, जे मन ल भी बड़े बड़े, छोटे से लेकर के बड़े मकान, दुकान, फ्लैट, जमीन लेना है, लेना है या बेचना है, तो एक संपर्क करें। चलो, फोटो अलग से क्लिक कर लो। तो संगवारी हो, हमर घर के वो भाई मन आ गए हैं। आओ बच्चा, बैठो। तो संगवारी हो, शाम के बेरा हो चुके हे और वर्षा दीदी भी घर आ चुके हे भाई दूज मनाए बर। और ये देखो, टीका लगावत हे। और यहाँ पे वासु भी है और बिट्टू भी है और बड़े चाची भी है, वीडियो शूटिंग करत हे। कलावा बंध चुके हे। कलावा और रक्षा सूत्र एक ही होथे कि अलग-अलग? काजू कतली मिल चुके हे, खवा चुके हे। कहाँ रखो इसको? दीदी दे दिस नारियल अउ पैसा। अब दीदी ह बांधत हे बिट्टू ल कलावा अउ खिलावत हे मिठाई। फेर धरा दिस नारियल अउ पैसा ला। वासु के हाथ में कलावा बंधत हे। सब भाई मन हमेशा स्वस्थ मस्त रहो, अच्छा मस्त नाम कमाओ, तरक्की करो, जय हो। आगे बढ़ो, फलो फूलो। आप भी बढ़िया से रहो, सब स्वस्थ रहे, मस्त रहे, परिवार बढ़िया रहे। तो संगवारी हो, आज की वीडियो बस अतनी दूरिया तक। वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस हो त लाइक कर दो, शेयर कर दो, और ऐसे छत्तीसगढ़ी में वीडियो देखना है त सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।